हैरान हो गए बानी ठाकुर कि आज के युग में भी इतना वफादार लोग मिललन। अरे बाप रे, इनका के तो बहुत बुखार बा। हम डॉक्टर के फोन कैले रहनी, वो कुछ दवा लिखवैले बान, बस उहे मंगावे खातिर जाए के बा। बाकी जाए देस तब ना। तू जा, हमें जा बानी। ठाकुर साहब गाड़ी भेज के हमनी दोनों जना के हाईजेक करवा ले पड़न। हम ले चलता नहीं। दोनों भौजी में सांप नेवले के संबंध बा। बाकी अगर तनुजा दीदी के बात होला तो दोनों एक हो जानी। रउआ का सोच रहा बा? पैसा के खातिर राउर बेटी को इजा बंधक बना के रखली हन। काहे कि रमा के बियाह भी नजदीक आ गइल बा और मंझली बहू के तबीयतो ठीक नहीं है। ऐसे में बिक्की के देखिए। हमरा के माफ करी ठाकुर साहब, हमरा के जाए दी। वैसे भी रउआ लोग जो सोचले रहनी हा, आखिर के वो पूरा होइए गई। ये अचानक बाबूजी सबके होके काहे बोले बड़ा? पता ना का बात बा, मिजाज देख के हमहू पूछे के हिम्मत ना जुटा पाऊनी। तोहरा के इजा हम लेके आयल रहनी, जब ले हम ना कहब तो इजा से ना जा सकबो। जे नफरत तारा मन में भर गइल बा, वो अखिया के बाहर लोर बन के निकल जाएगा। इहार हमरा के बगीचा में मिलल है।